ठठो खां ख़बर शामिल कयूं पिया। अब्दुल सत्तार दर्स जी रिपोर्ट मुताबिक़ ठठे जे सिविल अस्पताल में क़ाइम थैलेसमिया सेंटर में थैलेसमिया जे मर्ज़ में मुब्तला ॿारनि खे रत जी फ़राहमी न थियण सबबि पैदा थींदड़ मसइलनि खे ॾिसंदे ठठे जे नौजवाननि डी ब्लड हीरोज़ टीम ख़ासि करे इंसानियत जो दर्द रखंदड़ नौजवान समाजी अॻुवाननि मुजतबा खुश्क ऐं साजिद शेख ठठे शहर में PTCL ऑफिस अॻियां मेन नेशनल हाईवे ते रीजनल ब्लड सेंटर ॼामशोरो जे सहकार सां थैलेसमिया जे मर्ज़ में मुब्तला ॿारनि जी ज़िंदगियुनि खे बचाइण लाइ ब्लड अतियो कैंप मुनक़िद कई। कैंप में ठठे जे शहरनि जोश ऐं जज़्बे सां शिरकत कई, जंहिंमें ख़ासि करे नौजवाननि जोश ऐं जज़्बे सां शिरकत करे रत जो अतियो ॾिनो, जंहिं दौरान 100 जे लॻभॻि रत जूं बोतलूं जमा कयूं वयूं। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे समाजी अॻुवान मुजतबा खुश्क साजिद शेख चयो त ठठे में अवाम साबित करे छॾियो आहे त ठठो दरवेशनि ऐं सूफ़ियुनि जी धरती आहे। जॾहिं त कैंप में मुजतबा खुश्क मज़हर मेमण दया ब्लड डोनेशन कैंप में मंसूर अली खान साजिद शेख सरफराज़ अहमद ऐं ॿियनि रज़ाकार तौरु ख़िदमतूं सरअंजाम ॾिनी।